शरीफ डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। तानी गो से पोसा के माई गे जवान कइले गे पापा जी सियान कइला हो पापा जी हो ऐसन बरवा खोजी धियावा दान कइला बेटिया के बिरान कइला हो पापा जी हो ऐसन बरवा खोजी धियावा दान कइला बेटिया के बिरान कइला हो। माँ सीता रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। बिना काना रहे अभी घरवा दुआरवा हो ई त हवे जुआरी हो भैया हो कैसे जाके इनका परनामा कैला बहिना के बिरान कैला हो पापा जी हो कैसन बरवा खोजी धियावा दान कैला बेटिया के बिरान कैला हो। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ मुजफ्फरपुर। हमारा के जानी के भैया मट्टी में मिलैला हो पापा जी पानी में डूबैला हो भैया हो कैसे जाके इनका के तुमाना कैला बहिना के बिरान कैला हो पापा जी हो ऐसन बरवा खोजी धियावा दान कैला बेटिया के बिरान कैला हो। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। शादी करके अपने आसना न कैला पावन हाथ दान कैला हो चाचा जी हो ऐसन बरवा खोजी धियावा दान कैला बेटिया के बिरान कैला हो पापा जी हो ऐसन बरवा खोजी धियावा दान कैला बेटिया के